संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा चैनल म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा चैनल म आप मन के बीच म हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी, संस्कृति, धरोहर जेन नंदावत हे, ओ जिनिस ल आप मन के बीच म परोसे के उदिम करत रहिथंव। साथ म संगवारी हो, आप मन के मनोरंजन के लिए हास्य नाटक, कहानी, कविता, गजल लेके आप मन के बीच म मैं परोसे के उदिम करत रहिथंव। त संगवारी हो, आज के विषय बड़ सुग्घर विषय हे। आज के विषय के बारे में आप मन जाने बर बिल्कुल वीडियो के अंत तक आप मन जुड़े रहव, जेखर से आप मन ला बढ़िया सुग्घर जानकारी मिलही। त संगवारी हो, आज के विषय हरय खमरसठ। संगवारी हो, खमरसठ के बारे म जम्मो प्रकार के जानकारी आप मन के बीच म परोसे के काम करहूँ। त संगवारी हो, आवा चलथन, आप मन ला मैं दिखावत हंव, हमर महतारी मन ह बढ़िया ढंग से अपन बेटी बेटा के स्वास्थ्य के कामना बर ए उपास ला रखे हे खमरसठ ला, अउ खमरसठ के विधि विधान से पूजा पाठ करत हे। आप मन पीछे तरफ देख सकत हव वीडियो के माध्यम से, जेमा सगरी बना हे, सगरी ला बढ़िया ढंग से सजा हे, बढ़िया आमा पत्ता वत्ता, दूबी उबी से, कांसी के फूल हमन ला मोले हे, बढ़िया ढंग से सजा हे, जेखर से सगरी ह मस्त सजे हे। अउ साथ म संगवारी हो, आप मन ह थाली वाली ला देख सकत हव, उपासिन मन के बढ़िया ढंग से रखे, जेमा प्रसाद के रूप म संगवारी हो लाई लवा रखे हे। छह सात प्रकार के महुआ के साथ म रहिथे, चना, मसूर वसूर साथ म रहिथे। अउ ओखर बाद संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हंव कि महतारी मन अपन उपास के फरहार ला टोरे बर बढ़िया ढंग से पसर चाउर के मस्त चावल बनाथे, ओला बिना नमक के ओला डाल के खाथे। अउ कई झन मन संगवारी हो सेंधा उंधा नमक ला डाल देथे, पर वो चलथे, नियम के विधान से हवय ओह। अउ साथ म छह सात प्रकार के भाजी ला मिला के एक साथ बनाए थे, अउ ओमा नमक उमक कुहुम नी डालय। साथ म खमरसठ के जे नियम धियम रहिथे संगवारी हो, ओला करत थे। त आप मन देख सकत हव, वीडियो के माध्यम से आप मन ला पूरा मैं दिखाए के प्रयास करत हव। लास्ट म सब चीज विधि विधान करे के बाद लइका मन के पीठ म पोनी ला करके ओखर पीठ म मस्त हल्दी ला लगा के अइसे करके ओखर पीठ म थोपथे। त संगवारी हो, ये होइस हे खमरसठ के बारे म आप मन जाने। तो संगवारी हो, ये तो हमर छत्तीसगढ़ के महतारी के चिन्हारी, संस्कृति, धरोहर, ये जिनिस के बारे म आप मन जाने हो। त संगवारी हो, आप मन से बिल्कुल मोर विनती हे कि आप मन हमर संझा के बेरा चैनल ला आप मन बिल्कुल लाइक करव, शेयर करव अउ घंटी के बटन ला बिल्कुल दबावव, जेखर से संगवारी हो आप मन ला सबसे पहली वीडियो देखे ला मिलही। अउ संगवारी हो, आप मन ला कहना चाहत हंव कि हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर अउ रीति रिवाज ला आप मन बिल्कुल नंदाय ल मत देवव। तो संगवारी हो, आप मन से लेवत हंव बिदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।